आई एगो हनुमान जी के गीत से सेवा रहता टाइगर भैया कि अब हे महावीर बजरंगी रौर महिमा परम पार जी। अरे राम जी के दूत रौरा पवन कुमार जी। राम जी के दूत रौरा पवन कुमार जी। हे महावीर बजरंगी अब हे महावीर बजरंगी रौर महिमा परम पार जी। अरे राम जी के दूत रौरा पवन कुमार जी। राम जी के दूत रौरा पवन कुमार जी। जय हनुमान जी कृपा करी। रउआ संकट मोचन है। हे हनुमान जी हम सुनले बानी या पढ़ले बानी कि रउआ लइकाइए से अपन लीला देखावे लगल। अभी राउर बालापन रहे ओह बेरा के एगो बात हम पढ़ले बानी टाइगर भैया। नन्हरे उमरिया में भानु के लील गईनी। कौना बेरा के बात हो जौना बेरा हनुमान जी के बालापन रहे। माई अंजना पूजा करत रहली। हनुमान जी रोवत गईनी कहनी कि माई हमरा भूख लागल बा कुछ खाए के दो। माई अंजना कहली कि हनुमान चल जा फुलवारी में आ फल जितना लौकी तूर के खाली पेट भर जाए। माई के बात मान के हनुमान जी फुलवारी में जाए लगन। माई अंजना सोचली कि हनुमान अभी लइका बड़े इनका पाकल में या कांच में अंतर ना बुझाई तो चाल कहली कहली कि हनुमान जितना हरियर फल लौकी मत खई हो खट लागी आ जितना पाक के लाल हो गई होई ओकरे के खई हम मीठ लागी। माई के बात ध्यान में रख के हनुमान जी फुलवारी में चल गईनी आ लाल लाल फल तूर के खाए लगे। सुबह के बेरा रहे एगो गाछ पर चढ़ रहनी फल तूरे खातिर आ तले पूरब दिशा से हनुमान जी लाल टेस उग रहे। हनुमान जी का नजर पड़ल कहनी कि ओ हम तो छोटका के फेर में पड़ रहनी हा मेठका तो हो दे लौकत। तो हनुमान जी का कहनी वही गाछे पर से छलांग लगा दी हनी आ फल समझ के जाके हनुमान जी सूरज भगवान के लील गई। टाइगर भैया नन्हरे उमरिया में भानु के लील गईनी। चारू ओरिया जगत में अन्हर रौरा कईनी। चारू ओरिया जगत में अन्हर रौरा कईनी। इंसान तो इंसान देवता लोग भी घबरा गए। देखी देवता लोग घबराइले। देखी देवता लोग घबराइले चारों ओर मचल हाहाकार जी। अरे राम जी के दूत रौरा पवन कुमार जी। राम जी के दूत रौरा पवन कुमार जी।
जब लंका में गईनी तो वहू जा काम कैनी जौन की केहू के बस के काम ना रहे। जाके का कैनी धर्मेंद्र बाबा रंग भंग कैनी रउआ लंका जराई के रंग भंग कैनी रउआ लंका जराई के एक हाथ ले ले आईनी पर्वत उठाई के एक हाथ ले ले आईनी पर्वत उठाई के जौना बेरा लक्ष्मण जी के शक्ति बाण लागो रहे ओ बेरा पर्वत उठा के रवलिया लक्ष्मण जी के जान बचो ए बाबू जन लक्ष्मण के बचवनी जन लक्ष्मण के बचवनी खुश भइले भगवान जी अरे राम जी के दूत रउरा पवन कुमार जी राम जी के दूत रउरा पवन कुमार जी हनुमान जी सुन ले बानी कि सारण छपरा जिला में राउर ममहर गोदना समरिया गौतम स्थान बिलगंज और का मास्टर छपरा में पड़े बाबा राउर ममहर जी छपरा में पड़े बाबा राउर ममहर जी ओ करे बगल में सिवान पड़े हमर घर जी ओ करे बगल में सिवान पड़े हमर घर जी हनुमान जी कब ममहर घूमे खाती आई तो हमरो घरे आ जाती बस तोहरे में लहरी के मनवा बस तोहरे में लहरी के मनवा गिरी बाड़े हैला चार दी अरे राम जी के दूत रउरा पवन कुमार जी राम जी के दूत रउरा पवन कुमार जी राम जी के दूत रउरा पवन कुमार जी राम जी के दूत रउरा पवन कुमार जी। प्रेम से बोल दी हनुमान जी महाराज की।